असांजा एक्स प्रिंसिपल PS आहूजा BS BAD BSc BEd जेके आहिनि ऐं जेके पंहिंजे उमिरि जा 35 साल एक्सपीरियंस होल्डर आहिनि इन शिक्षा विभाग के अंदर ऐं उन्हनि जेके प्रिंसिपलशिप कई आहे उहा न्यू ईरा हाई स्कूल एंड जूनियर कॉलेज ठाणे में कई अथनि। उहे सभिनि खां वॾी ॻाल्हि जेकी दादा जी आहे UPS ऐं IPS जे जेके एग्ज़ाम कंडक्ट थींदा आहिनि उन्हनि खे दादा गाइड कंदा आहिनि ऐं दादा सिंधु यूथ सर्कल सां गॾु बि माना पोइ 45 साल सां जुड़ियल आहे। दादा तव्हांजो मां वेलकम थो कयां। जय झूलेलाल ऐं जय झूलेलाल। तव्हां हाणे असां सभिनि जे साम्हूं जेके देश जे अंदरि वेठा आहिनि ऐं देश जे ॿाहिरि असां सभिनि खे ॿुधनि था उन्हनि खे सिंधी भाषा जे वधारे लाइ छा कजे कीअं कजे असां किथे पुठियां रहिजी वियासीं त पंहिंजा वीचार पेश कंदा। रतनलाल पहिरियों मां तव्हांजो आभारी आहियां। तव्हां हिन क़िस्म जो जेको आहे वेबिनार रखियो आहे ऐं जेको तव्हां सब्जेक्ट खयो आहे उहो वक़्त जी तक़ाज़ा आहे। हिन जेको आहे वेबिनार में अॼु असांजे प्यारे साईं आसानंद नियालाणी साहब जे पारां जेको आहे ॿुधोसीं सिंध जे इतिहास जे बारे में। असांजे सुशील गजवाणी साहब बि ॿुधायो त असां पंहिंजनि ॿारनि सां घर में सिंधी नथा ॻाल्हायूं। असांजे गुरनाणी साहब बि सुठी रोशनी विधी। सिंधियुनि जे इतिहास ॾे वेंदासीं त सिंधियुनि जो इतिहास त जेको आहे ॾाढो लासानी आहे, कशमकश भरियो आहे, जदोजहद भरियो आहे। मुंड खां वठी जेको आहे असां जेको आहे तकलीफ़ूं ॾिठियूं आहिनि ऐं तकलीफ़ुनि सां मुक़ाबिलो करे असां पाण खे हर दफ़े अॻे खां अॻिरो कंदा आया आहियूं। असांजे दादा नियालाणी साहब जेको आहे ॿुधायो राजा राय ॾियात जे बारे में ॾाढी झूनी जेको आहे तवारीख़ आहे। असांजी तवारीख़ जेको आहे उनखे चङी तरह सम्झण लाइ घणो कुझु लॻंदो, घणो टाइम लॻंदो, पर असां हुन इतिहास में न वञी करे हेॾो असां पंहिंजे पार्टीशन खां पोइ वारो इतिहास ॾिसंदासीं त उन में असांखे जेको आहे पंहिंजे वजूद जी ॼाण पवंदी। असां सिंधी महिनत कशा आहियूं, हुनजे बारे में कोई बि ॿराया कान्हनि। असांजी भाषा ॾाढी शाहूकार भाषा आहे। असांजे भाषा में 52 अखर आहिनि। शायदि कंहिं ॿिए भाषा में एतिरा अखर न हूंदा। त उनजो रिचनेस जेको आहे उनजे आधार ते जेको आहे घणाई किताब, रसाला, मैगज़ीन्स निकितल आहिनि। असांजे पार्टीशन खां पोइ जी ॻाल्हि थो कयां मां। पार्टीशन खां अॻु असां ॾिसंदासीं त असांजे साहित्य में शाह सचल स्वामी इन जी बि कंहिं जेकॾहिं स्टडी कई उन जे बारे में बि जेकॾहिं असां जेको आहे पंहिंजे सिंधी समाज खे इहा ॻाल्हि ॿुधाईंदासीं त उन मां बि जेको आहे असांखे ख़बर पवंदी त असांजो जेको आहे साहित्य केतिरो सूफ़ियाणो आहे, केतिरो दिलि खे छुहंदड़ आहे, केतिरो जेको आहे असांखे मालिक सां जेको आहे डायरेक्ट ॻंढे सघंदो आहे। शाह स्वामी सचल।
तंहिंखां पोइ जेको आहे असांजो कल्चर जेको आहे हुन में छेज भगत असांजो पंहिंजो ओरिजिनल आहे। हींअर उहे सभु जेके आहिनि ॻाल्हियूं असां खां परे हटी वियूं। अॼु खां जेको आहे 50 साल 60 साल अॻु जॾहिं बि कोई सिंधी प्रोग्राम थींदो त छेज तंहिंखां सवाइ भगत जहिड़ा प्रोग्राम थींदा हुया। उन्हनि में घणो कुझु जेको आहे विंदर जो वसीलो बि थींदो ऐं साॻे वक़्तु जेको आहे सिख्या बि मिलंदी हुई। सिख्या था कहाणियूं खणी करे जेको आहे भगत संस्कार जेको आहे फैलाईंदा हुया। त इहे जेको आहे उन्हनि खे असां जेको आहे तवजो न ॾिनी आहे ऐं धीरे धीरे जेको आहे उहे असां खां परते हलंदा विया आहिनि। असांजो अमर शहीद भगत कंवरराम साहिब उहो पंहिंजो मट पाण हुया। उन्हनि जहिड़ो आलाप, उन्हनि जहिड़ो सुर, उन्हनि जहिड़ी गायकी अञा ताईं जेको आहे क़ाइमु दाइम आहे। मास्टर चंद हुन जा कलाम रूहानियत सां भरियल आहिनि। तंहिंखां सवाइ जेको आहे संस्कार नमस्कार जी जेका आहे परंपरा असां सिंधियुनि वटां शुरू थी आहे। हिन कोविड जे ज़माने में जेको आहे हिकिड़ो जेको आहे नियम आहे कंहिंसां हथु न मिलायो, नमस्कार कयो, त इहा असां सिंधियुनि जी देन आहे। पेरे पवणु हिकिड़े क़िस्म जो व्यायाम आहे, हिकिड़े क़िस्म जो मैसेज आहे भई असांखे झुकणु खपे, जेको असां सिंधियुनि वटां जेको आहे सॼे संसार खे मिलियो आहे। पर अफ़सोस जी ॻाल्हि आहे असां हेतिरो जेको आहे शाहूकार हुअण जे बावजूदि पाण खे हींअर मिसकिन बणाए वेठा आहियूं। मिसकिन कहिड़े लिहाज़ खां असां पंहिंजे ॿोलीअ जी जेको आहे संभाल बिल्कुलु न कई आहे। सिर्फ़ु जेको आहे देखा देखीअ जे करे असां जेको आहे पंहिंजनि स्कूलनि मां सिंधी भाषा जेको आहे हटाए छॾी आहे। अफ़सोस थींदो आहे घणियूं कोशिशूं हली रहियूं आहिनि, पर उहे कोशिशूं जेके आहिनि लोकल लेवल ताईं महदूद आहिनि, जंहिं करे जेको आहे असांजी एनर्जी जेका आहे वेस्ट थी वई आहे। हींअर जेको आहे जेको कोविड पीरियड में हिन क़िस्म जा जेके वेबिनार हली रहिया आहिनि उन जे करे जेको आहे असांजो सॼे जेको आहे विश्व जे सिंधी समाज जे रक्षकनि, सिंधी समाज जे चाहकनि, उन्हनि जी जेको आहे हिक ॿिए सां मुलाक़ात थी रही आहे। ऐं गवर्नमेंट जे पारां त असांखे मुंड खां वठी जेको आहे ॾाढी सहूलियत मिलंदी आई आहे, पर उनजो असां जेको आहे फ़ाइदो बिल्कुलु न वरितो आहे। मां पंहिंजी ॻाल्हि कंदुसि उल्हासनगर जी। उल्हासनगर में 28 सिंधी स्कूल म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे पारां हलंदड़ हुया। हींअर जेको आहे हिकु बि स्टूडेंट सिंधीअ में कान्हे। सिंधी स्कूल ई बंदि थी विया आहिनि। सेकेंडरी स्कूल ॾिसंदासीं त असांजा जेके आहिनि ॾाढा दूरांदेश सेठ परशुराम पारूमल गुरनाणी साहब हुनखे सुञाणंदा हूंदा, खंडरिया वापारी हुया। उन्हनि खे जेको आहे पार्टीशन खां पोइ इहा फिरूं पइजी आहे त असां सिंधी जेको आहे जेकॾहिं पाण खे वधाइणो आहे त उन लाइ जेको आहे इल्मु ज़रूरी आहे। उन्हनि सेवा सदन ट्रस्ट बर्पा कई। उल्हासनगर में जेको आहे स्कूल कॉलेज बर्पा कया। सिंधु एजुकेशन सोसाइटी राय साहब शीतलदास उन्हनि जेको आहे बि जेको आहे केतिरा ई स्कूल उल्हासनगर में खोलिया। अहिड़े नमूने ॿियूं बि संस्थाऊं जेको आहे अॻियां अची करे उन्हनि सुठो पंहिंजो योगदान ॾिनो। अॼु खां जेको आहे 25-30 साल अॻु जेसि ताईं सिंधी जेका आहे ॿोली पंहिंजे औज ते हुई त असां पंहिंजे समाज खे घणा डॉक्टर, इंजीनियर, अकाउंटेंट थी चुका आहियूं। पर हींअर जेको आहे इंग्लिश माध्यम में असां ॾिसूं था पिया त उन में जेको आहे असांखे ओतिरी क्वांटिटी जेको आहे डॉक्टरनि जी,
इंजीनियर जाम मिलनि था पिया, पर उहे वीचारा बेरोज़गार आहिनि। त असां जेको आहे पंहिंजे ॿोलीअ खे, पंहिंजे लिपीअ खे पासीरो करे वाधारो न कयो आहे, असांजो नुक़सान ई थियो आहे। असांजो सिंधी साहित्य, उन में असांजे सिंधु यूथ सर्किल उल्हासनगर में 30,000 किताब आहिनि। 30,000 किताब जेके सिंधी लिपीअ में लिखियल आहिनि, जिन ते ग्रेजुएशन, पोस्ट ग्रेजुएशन, डॉक्टरेट, उन्हनि में इन्हनि किताबनि खे रेफर कयो वञे थो पियो। असांजे समाज खे शायदि इहा ॼाण कान्हे त सिंधी जेको आहे लिपीअ में या सिंधी जेको आहे माध्यम सां डिग्री वरितल जेको आहे ग्रेजुएट्स, पोस्ट ग्रेजुएट्स लाइ सेंट्रल ऐं स्टेट गवर्नमेंट में कुझु नौकरियूं जेको आहे मुक़ररु थियल आहिनि। हाणे बि जेको आहे केतिरियूं जेको आहे नौकरियूं ख़ाली पयूं आहिनि। त असां जेकॾहिं पंहिंजनि ॿारनि में इहो मैसेज पहुचाईंदासीं लोकल लेवल ते न, छाकाणि त चवंदा आहिनि घर की मुल्क की दाल बराबरि। हाणे उहो ज़मानो कान्हे। हाणे जेको आहे असांखे गॾिजी करे नेशनल लेवल ते हर हिकु राज्य में, हर हिकु ज़िले में जिते असांजे सिंधियुनि जी घणाई आहे, उते जेको आहे गॾिजी करे असां पंहिंजे लोकल गवर्नमेंट खे, स्टेट गवर्नमेंट खे ऐं मरकज़ी जेको आहे गवर्नमेंट खे हिकिड़ो जेको आहे पंहिंजो मेमोरेंडम ॾियूं, जेको हाणे न्यू एजुकेशन पॉलिसी में अमल में अचण वारो आहे। ऐं मूंखे अञा डप आहे त शायदि जेको आहे असां उनजो बि पूरो पूरो फ़ाइदो न वठी सघूं। न्यू एजुकेशन पॉलिसी जेका हाणे 2020 में अचण वारी हुई, पर कोविड जे करे इम्प्लीमेंट न थी चुकी आहे, उन में इहो हिकिड़ो फ़ुकरो आहे त 5हीं दर्जे ताईं असांखे जेको आहे पंहिंजे ॿारनि खे मातृभाषा में सिखिया ॾियणी आहे। उनजो असांखे जेको आहे पूरो पूरो अमल करिणो आहे। लोकल लेवल ते असां त कोशिशि ज़रूरु कंदासीं, पर उन लाइ जेको आहे असांखे गवर्नमेंट मां बि जेको आहे असांखे हिकिड़ो आदेश पास कराइणो आहे, GR कढाइणो आहे त सिंधी आहे त उनखे सिंधीअ में जेको आहे ज़रूरी पढ़णो आहे, जीअं ॿियनि भाषाउनि सां बि थींदो। अवल बि प्रोविजन हो त असांखे जेको आहे पंहिंजे मातृभाषा में रिसर्च कयल आहे त पहिरियां जेके आहिनि 5 साल जेको आहे ॿार जी जेका उमिरि थिए थी पई, उन में उहो जेको आहे घणो कुझु सिखी सघंदो आहे। त हाणे जॾहिं जेको आहे नर्सरीअ खां वठी करे 5हीं दर्जे ताईं ॿारनि खे सिंधी विषय पढ़ायो वेंदो, सिंधी ॿोलीअ जे बारे में ॿुधायो वेंदो, त असां जेको आहे वरी जेको आहे पंहिंजी विञायल जेका रुतबो हुयो उहो वरी जेको आहे असां हासिलु करे सघंदा आहियूं। सिंधीअ में UPS IAS जा पेपर बि जेको आहे उनजी बि सहूलियत ॾिनल आहे, पर इहा बि शायदि जेको आहे थोरनि माण्हुनि खे ॼाण आहे। सिंधी जेको आहे विषय ते साहित्य में कुझु 500 मार्कुनि जा पेपर्स आहिनि। उन में जेको आहे ॿारनि खे जेको आहे अॻियां जेको आहे UPS ऐं UPSC ऐं IAS इम्तिहान ॾियण में जेको आहे ॾाढी सहूलियत थींदी। ॻाल्हाइण लाइ त घणो कुझु आहे। असांजा सिंधी जेको आहे, मां जेको थोरो कुझु ॻाल्हायो, इहो ॻाल्हायो जेको आहे असां सिंधी ॿोलीअ खे जेको विञाए चुका आहियूं, उनखे वरी जेको आहे वापसि आणणो आहे। उन लाइ असांखे गॾियल कोशिशूं करणियूं। सियासती तौर बि असांखे पाण खे मज़बूत करिणो आहे। असां में पाण में लियाकत आहे, ॾाढी लियाकत आहे। सिंधियुनि जे तरफ़ां ई जेको आहे स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल्स विश्व प्रसिद्ध आहिनि। असांजे पारां जेको आहे सुठा वॾे उहिदे ते एडमिरल टहलियाणी साहब सभिनी ॿुधो हूंदो, असांजे हिंदुस्तान जो डिप्टी प्राइम मिनिस्टर LK आडवाणी साहब हेॾे वॾे उहिदे ते पहुची चुको आहे। शंकर लालवाणी साहब हाणे पंहिंजे बलबूते ते जेको आहे मेंबर ऑफ पार्लियामेंट थी चुको आहे। केतिरा ई जेको आहे MLA जुदा जुदा राज्य में आहिनि।
त असां में जेका आहे ताक़त आहे, असां में लियाकत आहे, असां जेका आहे ॾाढा इंटेलिजेंट आहियूं, पर असांजी सोच जेका आहे हिक तरफ़ी आहे, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे पंहिंजे स्वार्थ लाइ आहे। उहा पंहिंजे स्वार्थ लाइ सोच छॾे करे जेकॾहिं असां समाज लाइ अॻियां वधंदासीं त मां सम्झां थो असांजो फ्यूचर ॾाढो ब्राइट आहे। धन्यवाद। धन्यवाद दादा, तव्हां जेकी ॻाल्हि ॿुधाई, हाणे तव्हांजे उल्हासनगर जे अंदरि बि पंहिंजो सिंधी आमदार आहे, त तव्हां बि थोरी अॻुवाई करे ऐं तव्हांजे उहा अॻुवाई करण लाइ असांखे बि उहो पेपर्स मोकिलींदा त असां बि पंहिंजे पंहिंजे ज़िले मां उन तव्हांखे जेके बि लेटर वग़ैरह खपंदा असां तव्हांखे मोकिलींदासीं। त थोरो इहो तव्हां बि थोरो अॻुवाई कयो, छो जो असांजो आमदार सिंधी हिकु ई आहे महाराष्ट्र जे अंदरि, उहो बि तव्हांजे उल्हासनगर में ई आहे। त असां हमेशह उन्हनि सां गॾु आहियूं ऐं तव्हां उन्हनि जा PRO करे बि एज़ मां ॿुधो तव्हां उन्हनि जी देखभाल कयो था उन्हनि जे कम जी। त असां ईअं मां तव्हांखे हिकु विनंती आहे त तव्हां जेको बि कुझु चवंदो, जेके बि असांजे तरफ़ां तव्हांखे लेटर्स खपंदा असांजे पंचायत जी तरफ़ां नासिक जे, त असां तव्हांखे हुन में मोकिलींदासीं। त तव्हां इहा धुरी पाण संभालियो, असां तव्हां सां गॾु हमेशह आहियूं। ऐं हाणे मां असांजे नासिक जे हिकु मिंट मां तव्हांखे जेको आहे हिकु मिंट जेको आहे तव्हां जेका ॻाल्हि चई जेको आहे लोकल लेवल ते असांजी गॾियल जेका ताक़त खपे, सिर्फ़ु तव्हां चवंदव भई जेको आहे गॾिजी करे जेको असां कुझु कयूं। असांखे जेको आहे NCPSL उनजे तरफ़ां बि जेका मदद खपे। असांखे साहित्य जेके अकादमी आहिनि अलॻि अलॻि राज्यनि में, महाराष्ट्र जो हाल ॾिसो था पिया, 18 सालनि खां पोइ जेको आहे सिंधी साहित्य अकादमी आई, वरी हाणे जीअं सरकार बदिली अथव अकादमी बंदि कई। त इहे सभु मिली करे पाण घुर कयूं न। इहे जेके आहिनि ॻाल्हियूं जेको आहे असांखे जेको आहे गॾे करे करणियूं, लोकल लेवल ते न थींदियूं, गॾे करे करणियूं आहिनि। उन लाइ हिकिड़ी कोऑर्डिनेशन कमेटी ठाही वञे, ऑल इंडिया लेवल ते डिस्ट्रिक्ट वाइज़ जेको आहे कोऑर्डिनेशन कमेटी ठाही वञे, त जेकॾहिं असां जेको आहे ॿाहिरिनि मुदबरनि खे पंहिंजे ज़िले में घुराईंदासीं, पंहिंजे जॻह ते घुराईंदासीं, त चवंदा आहिनि दूर के ढोल सुहाने लागे। ॿाहिरियां माण्हू अची करे जॾहिं सम्झाणी ॾींदा त उहा जेका उन्हनि खे वधीक अमल में ईंदी। असांजी ॾाढी आशा चांद जेको आहे गुज़िरियल 10-12 सालनि खां ॾाढी महिनत करे रही आहे, पर उनखे जेको आहे सपोर्ट जेको आहे एतिरी न मिली रही आहे। उते जेको आहे अगेन प्रॉब्लम जेको अचे थो पियो असांजे लिपीअ जो अचे थो पियो। त इहे जेके मतभेद आहिनि असांखे जेको आहे थोरा पासीरा करणा आहिनि ऐं गॾे करे कमु करणो आहे। असां तव्हां जेको चवंदो भई मां लोकल लेवल ते मां पंहिंजी ॻाल्हि थो हिकिड़ी ॿुधायांव। असां 2 साल अॻु सेमी इंग्लिश मीडियम चालू कराईसीं, माना हिकिड़ो सिंधी विषय जेको आहे पढ़णु ज़रूरी आहे ऐं हुन में सिंधी स्कूलनि में कामयाबी मिली ऐं लॻभॻि जेको आहे 400-500 सिंधी जेको आहे ॿार उनजो जेको आहे फ़ाइदो वरितो। त इहो जेको आहे सभिनी हंधि अमल में अचे ऐं असांजो गॾियल प्रेशर जेको आहे गवर्नमेंट जे तरफ़ां असांखे सभु सहूलियतूं अथव बिल्कुलु, पर जेके लोकल जेके ख़ुदगर्ज़ माण्हू आहिनि जेके सिर्फ़ु पंहिंजे लाइ था कनि, पंहिंजा इनाम हासिलु करण लाइ था कनि पिया, मां खुलियल शब्दनि में चवंदुसि, उन्हनि खे पंहिंजे लाइ कमु न करणु खपे, उन्हनि खे समाज लाइ कमु करणु खपे। किताब लिखणु, किताब जेको आहे साहित्य अकादमी खे मोकिलणु, NCPSL खे मोकिलणु, उन सां कुझु न थियणो आहे। उन सां सिर्फ़ु जेको आहे असांजो ज़ख़ीरो वधंदो वेंदो त उनखे बि जेको आहे उॾो ई खाई वेंदो। त इन करे मां थो चवां उहा गॾियल जेके एफर्ट्स कोऑर्डिनेशन कमेटीज़ हुअणु खपनि, कोऑर्डिनेशन कमेटी जेको आहे घणो कुझु कमु कंदी। न तव्हांजी ॻाल्हि सही आहे, किथां न किथां त शुरूआत करणी पवंदी न। असांजी शुरूआत थियल आहे त हाणे हिननि तरीक़नि सां जेको आहे उहो असां गॾु कंदासीं। अचो नासिक अचो, असां तव्हांखे पंहिंजी हिकु कमेटी ॾियूं था। असांजा जेके बानीगार आहिनि, जेके शेवा करण जी जंहिंजी इच्छा आहे ऐं पंहिंजे तन मन धन सां शेवा कंदा आहिनि, असां तव्हां सां 5-7 ॼणा जुड़ूं था। पोइ दुलिया में हलूं, जलगांव हलूं, उनखां पोइ अमरावती, अकोला, नागपुर सभिनि हंधि हलंदा। जिते जंहिंजो कनेक्शन आहे पोइ उते ॾिसो सुहिणो माण्हू ॻोल्हे ई वठंदो। जंहिंखे बि चाहत आहे सिंधी भाषा लाइ उहो पाणे अची गॾिजी वेंदो। हिकु दफ़ो आह्वान कयो सभु अची वेंदा। तव्हां अचो हिकु दफ़ो नासिक में, ॾिसो असांजा नासिक जा मुखी बि हाणे अॼु वेबिनार जे मथां आहिनि। मां ख़ुदि देवलली जे अंदरि पूज्य सिंधी पंचायत जो मां मुखी आहियां। हाणे टाइम बि घणो थियो आहे हिते हिन में तव्हांजे समय में, त उहो घणो समय न वठो। अचो तव्हां जी मैं कुछ चवणु थो चाहियां आउदी साहब खे, इजाज़त हुजे त। हा, यस।
आहूजा साहब हिकिड़ी ॻाल्हि कई त कंहिं जो नालो खयूं भई हुन जे एफर्ट्स आहिनि हे आहे लेकिन असां नथा ॾियनि। हाणे हिते नालो इम्पोर्टेंट न आहे पर असांजो मां ॾिसो जनरली मां तमामु ब्रीफ में ॻाल्हाईंदुमि छो ॿियनि थोरो टाइम बि आहे। मां इंग्लिश में पढ़ाईंदो आहियां, हिंदी में मुंहिंजा रेडियो शो थींदा आहिनि, मां फिल्मूं ठाहींदो आहियां मराठी हिंदी में। रिसेंटली मां जॾहिं 2-3 साल खां मां सिंधी में आयो आहियां त मां ॾिठुमि त जिन जा बि तव्हां नाला खणो था तव्हां को चयो बि उहो सिर्फ़ु पंहिंजे लाइ था कनि। सम्झो हाणे मां नाला त कंहिंजो न खणूं पर हाणे सम्झो माण्हू खां कम बि कराईंदा, डायरेक्शन बि कर, एक्टिंग बि कर, राइटिंग बि कर, एंकरिंग बि कर, पर पैसा न ॾींदा। उन्हनि खे पैसा त मिलनि था पिया, पैसा त उन्हनि खे वॾा वॾा स्पॉन्सर्स था मिलनि। तव्हां ॾिसंदव त जेको तव्हां चयो न भई आहूजा साहब त बि माण्हू उन्हनि सां छो नथा गॾु थियनि। भई हेतिरा असां नंढो कमु कयो आहे, ठीकु आहे, उन्हनि सुठो कमु कयो आहे, लेकिन जॾहिं तव्हां सभिनी खे गॾु खणी वेंदा ऐं सम्झो तव्हांखे ₹1 लाख रुपया मिलनि था त कंहिंखे 20,000 ॾियोसि, 5,000 त ॾियोसि। इहो जेको एटीट्यूड आहे मां त बहस लाइ इहा ॻाल्हि न चई या असां कंहिंखे क्रिटिसाइज़ कयूं या कंहिंखे नालो त मां कंहिंजो खयो कोन्हे, मां नाले जी ॻाल्हि न आहे, मुंहिंजा सभु दोस्त आहिनि। इहे सभु मां चयो मतभेद आहिनि, मां इहा ॻाल्हि चई मतभेद आहिनि असां में, मतभेद आहिनि, असांखे उहे डिफरेंसेस सुञाणणा आहिनि। हाणे क्लियरली न ॻाल्हाईंदासीं त ॻाल्हि अॻिते न वधंदी साईं। मराठी में ॾिसो था, मराठी में करे ॾेखारियो, मराठी अख़बार वारा तव्हांखे फाड़े थोड़े रखंदा। तव्हां बि त महाराष्ट्र में रहो था न। मुंहिंजो मतिलबु जॾहिं कल्चर जो संस्कृति जो हिफ़ाज़त रखणी आहे, वधाइणो आहे त इहे ॻाल्हियूं हिननि जे ॻाल्हि में ॻाल्हाइणु खपे। मां तूं सुठो मां सुठो बाक़ी माण्हू उनखे न हलंदो, मुंहिंजी ओपिनियन आहे। बाक़ी क्षमा कजो, माफ़ु कजो, मुंहिंजो पर्सनल कंहिंसां बि कुझु कोन्हे। लेकिन जेकॾहिं मूंखे ₹1 लाख मिलनि था, रतन जी मुंहिंजा एक्टर आहिनि, त मां चवंदुमि तूं मुफ़्त में कमु करे, तव्हां मुंहिंजा डायरेक्टर आहियो, मुफ़्त में कयो त ईअं न हलंदो। बिकॉज़ इन में माण्हू तंहिंजे करे पोइ माण्हू अलॻि अलॻि थी था वञनि, तंहिंजे करे सिंधियत खे नुक़सान थो थिए। जय झूलेलाल।